कुछो समझ में नहीं आवत कि आगे का होखी। मन में बहुत चिंता बा, कैसे खर्चा पानी चली। अरे यार देखो बैठल बा। का यार का उदास बैठल बा? लगत बा बहुत दुखी बा। का बताई, ये महंगाई के जमाने में घर के खर्चा नइखे चल पावत। ई तो सही कहता रहा। हमारा दिमाग में एगो काम आइल बा। ये महंगाई के जमाने में इतना बेरोजगारी बा, कोई अच्छा काम। अरे भैया एकदम अच्छा काम बा। अरे भैया वो भी बिना पूंजी वाला। ऐसा कौन काम बा रे? जूता चप्पल चुराइल जाई, आधे दाम में बेचल जाई और लाखों कमाइल जाई। साला जब देखा तब बेवकूफी वाला बात करेला, मारब ना तो थूथुन फूट जाई। छोड़ दो, जा दो। अरे भैया एक बार करके देख लिहल जा, अच्छा लगी तो ठीक बा, ना तो छोड़ दिहल जाई। सही कहला है। अच्छा ठीक बा, तोहनी लोगन कहा तारा तो एक बार करके देख लेहल जाओ। यही बात पर देखता देख ताली। लगता आज ब्रांडेड जूता चप्पल चुरा के मिली। चुप, कोई सुन ली ना तो सारा काम चौपट हो जाए। ई ससुरा जहाँ जाला कोनो न कोनो मुसीबत करिए करा। ठीक बा, चलल जाओ। का हो भैया, सेल लगल बा कि ऑफर चलत बा? ना भाई, जूता चप्पल के ब्रांड पे 10% का ऑफर चलत बा। रउआ लोग के का चाहिए? जूता चप्पल के दुकान पर आयल बानी और जूता चप्पल चाहिए। कै नंबर चाहिए? चला 8 नंबर और 7 नंबर जूता चप्पल दिखावा। जल्दी भर ले जल्दी भर ठीक से भर जल्दी भर। अरे झोला में जल्दी झोला भर, झोला ठीक से। हाय देख। का हो अकेले अकेले जलेबी खाता रहा? का करी यार, सवेरे सवेरे खा ली, काहे के दिन भर भागे के होला लखाला। और देख मंदिर के सीढ़ियों पर जूता चप्पल जुट गइल बा, चलल जाई। सबर कर, कुछ और ही माल जुट जाए दे तब चलल जाई। एकर तो वही हाल बा कि माखी मारे और हाथ गन्हाए। अरे 10-20 जोड़ी हो जाए दे तब चलल जाई। ठीक बा, चलल जाए। बाकी भैया पकड़ल जाई तो बड़ी मार खाइल जाई। ये देखा, जब देखा तब अब सगुन बात करत रहेला। चल चल। रुक, कोई ऊपर से आवत बा, चल भागल चल। यार आज के दिन तक मंदिरियों पर भीड़ ना हुई और ये दुकानदारों के पास गइल ठीक नहीं खे। हाँ यार, लगा था आज जुगाड़ गबड़ाई। जुगाड़ ना गबड़ाई यार, घूमल जाओ, जहाँ जूता चप्पल देखल जाई वहाँ लपक लेहल जाई। चलल जाओ।
ऊ देख भैया जुगाड़ हो गईल, अब लपक लेहल जाई। यार बहुत सही, चला धीरे से लपक लिहल जाए। बाकी भैया आराम से, कहीं पकड़ ले लीजा तो बड़ी मार मर यहाँ से। टोक दिया ना, जब देखा तब अब सगुन की बात करते रहे। अरे यार जब देखा तब मारते रहला, एक बदला भगवान जरूर लिहन। चल चल चल। भगवान यही कि बहुत जल्दी सजा दे देला, बहुत बहुत धन्यवाद। आज के बाद चोरी चमारी ना कर जाए। आज के बाद हमरे दोनों चोरी चमारी ना करल जाई।